जय जिनेंद्र। चलो, हुणां आपां दशा माता री बात। एक सेठ हो, वने चार बेटा ने चार वोवा ही। पण चार ही बेटा रे कई संतान नी ही। पण वे सेठाणी कई करता, दशा माता री रोज बात केता ने वणा रे दशा माता री बात केता ने वणा रे नियम हो, रोज दशा माता री सेवा पूजा करता। न बेटा न वहू, वहुआ घर हमाल लीधो, बेटा दुकान हमाल लीधी। एक दन बेटा वने पिताजी ने क्यो कि पिताजी, आपरी उम्र वेगी है, अबे मां अच्छी तरह कारोबार हमाले सा, ने वहुआ घर हमारे अच्छी तरह, तो अबे आप दोई जणा जातरा जाओ। पिताजी क्यो, वा ठीक है, मारे दशा माता री बात रो नियम है, जो मूं यो नियम कसी ने एक वहू ने मूं देणी चाहूँ। मूं जातरा जाऊं तो कुण वहू लेवा तैयार है, मूं एक वहू ने यो नियम देणी चाहूँ। तो वणी मोटकी बेटा री वहू ने क्यो कि भाई थू मारो यो नियम ले कई? तो मोटकी बेटा री वहू केवे, देखो हौजी, मूं तो हूँ घर में मोटी, मारे तो कटे आवणो पड़े ने कटे जाणो पड़े, जो मूं तो आपरे यो दशा माता री बात रो नेम ले सकूं नी। दूसरी वहू ने क्यो, जो वणी क्यो, हौजी, मारे तो है घरे काम घणो, जो मूं ही आपरो यो ले सकूं नी नियम दशा माता रो, मूं काम करूं के दशा माता री वाता करूं? तीसरी वहू ने क्यो तो वही हर कई उत्तर करी नटी गी। चौथी वहू ने क्यो तो चौथी वहू क्यो कि हाँ सासू जी, आपरो मूं नियम घणी झेलूं, मूं आपरी रोज दशा माता री पूजा करूं, पाठ करूं, ना आप केवो जो मूं करूं। अबे वा वणी दशा माता रो नियम लीधो छोटकी वहू, और रोज दशा माता री बात कीन पूजा पाठ करीन पछे रोटी जीमती। अबे तीन ही जेठाणिया वनी मुंडा मस्कोड़े। ओहो, पेला हूँ धीरे धीरे काम करे न ऊपरों अबे या दशा माता री पूजा न पाठ न ले लीधी है। जो अबे एनो कई वी, वा छोटकी वहू दशा माता रो अच्छी तरह नेम निभावे न दशा माता री पूजा करे। जातरा जावा रे पेला हौजी होराजी ने खबर पड़ी कि छोटकी वहू रे दन चढ़िया लगा है। जो जावा रे पेला वणा तीन ही मोटकी वहुआ ने क्यो कि देख भाई, अणी नानकी नानकी रे दन चढ़िया लगा है, जो थाणो पूरो ध्यान राखजो। हौजी होराजी परा गया जातरा। अबे वे चार ही बेटा भी परदेस रवाना व्या। जो वणा चार ही बेटा वणी वहुआ ने पूछ्यो कि मां परदेस जई रहा हां, जो थाने कई लावणो? तो चार ही बोली कि माने तो चंद्राबाई रो चूड़ो लावजो। बेटा बोलिया, वा ठीक है, मां थाने चंद्राबाई रो चूड़ो लेता आवां, पण माने है न 12 साल लाग गया आवता, जो थानी नानकी वहू रो थां पूरो ध्यान राखजो। थोड़ा दन निकलिया ने तीन ही जेठाणिया तो मन में जलवा लागी कि अने कई संतान वी जाए नानकी रे, तो आपाने कई घरे ज्यादा मान सम्मान नी मली, आपाने कोई पूछी नी, तो आपाणी छोटी वहू ने कितर भी करीन घर रो बाने काढ़ां। एक दिन वणी छोटी वहू ने केवे कि निमा महीना में दशा माता री पूजा करनी है, यो आपणे घर रो रिवाज है। वणी क्यो, वा ठीक है, कटे पूजा करनी आप मने बताओ। तो जेठाणे कई कीधो, सब पूजा रो सामान लीधो ने एक लीधी बळद गाड़ी। बळद गाड़ी वाला ने क्यो कि गांव रे बारने एक जंगल में एक पहाड़ है, वणी पहाड़ रे ऊपर एक मंदिर है, माने वटे जाणो। ने यूं करीन चार ही वणी गाड़ी में बेगी। जंगल आयो ने चार ही गाड़ी मूं नीचे उतरी ने वणी छोटी वहू ने पूजा री थाली दे दीधी। आ जेठाणिया वणी देराणी ने क्यो कि वो पहाड़ दिखी रो ना, वणा ऊपरे जा, चढ़ पेला तो, न पछे वणी आड़ी नीचे उतरजे, वटे एक मंदिर है, वटे थू पूजा करीन आवजे। थू पूजा करीन आए जतरे मां अटीस बेठा, क्योंकि वटे जने पेट में बच्चो वेवे, वोईस वटे जाई सके पूजा करवा, दूसरो कोई जाई नी सके। वा तो बापड़ी भोली ही, अबे पेट में बच्चो जो वने चढ़वा में मुश्किल पड़ी, तो वा धीरे धीरे ऊपरे चढ़ी ने दूसरी आड़ी उतरवा लागी। देखे कई तो वटे तो कई नजरे ही नी आई रो। अटीने कई कीधो, जेठाणिया वणी बलद गाड़ी वाला ने केवे कि चालो अबे आपा घरे परा चाला। वो बलद गाड़ी वालो बोल्यो कि छोटी वहू तो हाल आया ही नी। जेठाणिया बोली, थने क्यो जतरो काम करना, ज्यादा जबान नी चलावणी, नी तो मां बाणो थने अटे परो मारा। वो तो बापड़ो दरपियो, कई बोल्यो ही नी। अटीनो वा छोटी वहू धीरे धीरे नीचे उतरी, वटे तो कई मंदिर दिखे ही नी। पाछी ऊपरे आई, देखे कई तो जेठाणिया है ना, बलद गाड़ी वालो कई है ही नी। अबे वा रोवा लागी कि अबे मूं जाऊं तो अणी जंगल में कटे जाऊं। धीरे धीरे दन आथमवा लाग्यो, जंगल में जनावरा री आवाज आवा लागी। अबे वा तो जंगल में अटी वटी फरे, जदी वणी कई देख्यो, एक पुराणो रूंकड़ो, वण में एक खोकल, खोकल मतलब पोलो हो, तो वा वणी में ने जाइन बेगी। दन उग्यो ने एक खाती आयो, जो वणी रूंकड़ा ने काटवा लागो। जदी वा बोली खोकल मूं, धीरे को बोली, ए भाई धीरे काटजे। वो दरप्यो कि कुण अटे, कनी आवाज आई। जतरे वा वहू बोली कि भाई मूं दुखियारी हूँ, मारा घर वाला मारे हाथे धोखो कीधो, जो मने अटे जंगल में बाने काढ़ी दीधी, मूं अटे बैठी हूँ। वणी खाती क्यो कि चाल थू मारा हाथे चाल, आज थू मारी धर्म री बेन है। थोड़ा आगे गया ने वणी विचार कीधो कि अबे मूं अने घरे तो लेन जाऊं तो मारी लुगाई शक करी ने अने शांति हूं रेवा ही नी दे, तो अने मूं कटी दूसरी जगह पर ही छोड़ूं। दिखवा में या रूपाली है। पछे वणी विचार कीधो कि या दिखवा में रूपाली है, जणी वाते मूं अने वेश्या रे घरे छोड़ी दूं। वो वने वेश्या रे घरे ले गयो। वेश्या तो देखिन राजी वेगी। अबे वो खाती वना घरे गयो ने वेश्या वने क्यो, देख, थारा पेट में जो बच्चो है, तो वो छोरो व्यो तो मूं वने मारी देऊंगा, और छोरी वी तो मूं वने पाली पोसी मोटो करूं। वा बोली कि किस्मत में जो वे जो वे, अबे कई करूं। अबे वा वटे रेवे ने दशा माता रे रोज वात केवे ने नियम पूरो करे। 9.25 महीना पूरा व्या ने वने एक छोरो व्यो। जूं ही वेश्या ने खबर पड़ी तो वा तो तलवार लेने मारवा लागी। पछे वा बोली कि देखो, एक माँ हूँ, मैं 9 महीना अने पेट में राख्यो, अणी वाते आप यूं करो, मने सिर्फ 12 दन अना लाड कोड करवा दो, पछे मारी लीजो। वेश्या बोली, वा ठीक है, 12 दन और राखी ले। वा रात भर वणी छोरा ने खोळा में लेन बैठी। सुबह व्यो न वा वणी बेटा री ललाट पे हाथ फेरे अने मन में होचे कि एक दिन वे गयो न 11 दन और है। जूं ही ललाट पे हाथ फेरियो न वणी ललाट पे एक कीमती हीरो उतरियो। अबे वा रोज रात भर खोळा में लेन बैठी रेवे न ललाट पे हाथ फेरती रेवे न एक एक दिन कम वेतो जा न वने रोज एक एक हीरो वणे छोरा रे ललाट पू उतरतो जा। वणी हीरा छुपाई दीधा। जूं ही 12 दन पूरा व्या ने वेश्या वने मारवा आई, तो वा बोली कि देखो, मूं एक माँ हूँ, माँ रे हामे एक बेटा ने मरता मूं कितर देखी सकूं? आप को तो मूं अने गांव बाने छोड़ी ने परी आऊं। वेश्या को वा ठीक है। वा गांव बाने गी, एक वाघ आयो। वणी वाघ में फूल तोड़ी ने एक ढंगलो बणायो ने फूल रा ढंगला पे वणी बाळक ने वणी हुवाई दीधो ने दशा माता ने प्रार्थना की, हे दशा माता, यो आपरे भरोसे है। वा तो यूं कही न वने वाघ में छोड़ी ने आई गी। थोड़ी देर माली आयो तो देख्यो भाई, यो तो जन्मतो बच्चो 10-12 दन रो फूला रा ढेर पे हुतो लगो है। वो वने घरे लेन आई गयो। ने मालण रे कई संतान ही नी, जो वणी लाइन मालण ने दे दीधो। अबे मालण भी राजी वेगी। पछे वणी मन में विचार कीधो कि राजा ने खबर पड़ी तो मने दंड दे, अना वाते आपा यूं करा, अणी बालक ने राजा ने दे दा। तो वो बालक ने लेन राजा कोड़े गया ने बोलिया कि राजा, यो बालक वाघ में कोई छोड़ीन गयो। तो राजा तो अतरा सुंदर बालक ने देखीन खुश हुई गया। राजा वणी बालक ने लेन राणी री गोद में दे दीधो। राणी वने how लाड कोड पाले। अटीने वेश्या वणी दन वणी छोटकी वहू ने केवे, नावो धोवो श्रृंगार करो ने अने आया ने भरतार मानो। वा वणी वेश्या ने क्यो कि यो काम तो मूं नी कर सकूं, थाने पैसा चावे तो मूं दूं। तो वणी एक हीरो निकालीन वने दीधो। हीरो निकालीन दीधो ने क्यो, 1 साल री ये थाने कमाई आएगी, 1 साल तक मने अबे वेश्या वालो काम करवा रे वाते केणो नी। वेश्या हीरो देखीन राजी वेगी। अतरो कीमती हीरो, ये तो 1 साल में अतरा पैसा मने मलता ही नी आ। जूं ही 1 साल पूरो व्यो न पाछी वेश्या केवे, तो वणी पाछो दूसरो हीरो निकालीन दे दीधो। यूं करीन 12 साल पूरा वे गया। अटीने वो बालक भी 12 वर रो वे गयो। वो तो दशा माता रो दीदो लगो हो न राजकुमार जैसो दिखवा लागो। एक दिन वो राजकुमार घूमतो घूमतो वणी वेश्या रे घरे पहुंची जावे। वेश्या कई करे कि वने माँ ही वना कोड़ी स वने भेजी देवे। बहू ने खबर नी ही कि यो मारो बेटो, बेटा ने खबर नी ही कि या मारी माँ है। अबे जूं ही वो गयो वना कोड़े न वा तो नीचो मुंडो करीन रोवे। राजकुमार ने दया आई, वणी पूछ्यो, आप क्यों रोवो? राजकुमार बोले कि आप रोवो मत, आप वटी हुई जाओ न मूं अटने हुई जाऊं। राजकुमार ने तो नींद आई जावे और वनी माँ है जने नींद आवे नी, वने वना बेटा री याद आवे कि आज मारे बेटो वेतो तो वो ही अतरो मोटो वेतो। वा एक टक वना बेटा ने देखती रेवे। जूं ही दन उग्यो न वणी प्यार ऊं वणी ललाट पे हाथ फेरियो। जूं ही हाथ फेरियो न वने हाथ में हीरो आई गयो। हीरो देखतो ही वणे होच्यो के अस्यो हीरो तो मारा बेटा रे ललाट पो उतरतो हो, वो न मती वो, यो तो मारो बेटो है। राजकुमार री नींद खुली न वा वनी माँ ने बोली कि राजकुमार, आप आपरी माँ ने पूछजो कि आप आया लगा हो कि जाया लगा। और वणी सारी स्टोरी वणी राजकुमार ने वणी वताई दीदी। राजकुमार मेल में आयो ने आइन राणी ने पूछ्यो कि माँ, आप मने जन्म दीदो के कटू लाया लगा हो? तो राणी रे तो एकदम धक्को लागो। वा केवे, राजकुमार आज यूं क्यों पूछी रा? राणी बोली कि मैं तो आपने जन्म दीदो है, आप हीज मारा राजकुमार हो, आप यूं क्यों पूछी रा? जतरे राजा बटे आई जा। तो राजकुमार बोलियो, पिताजी, मूं आपरो हीज बेटो हूँ और रेऊंगा, पण सच कई आप मने बताओ, क्योंकि कनी जिंदगी रो सवाल है। राजा सब वने सच सच बात वे जो बताई देवे। राजकुमार केवे, पिताजी, मने जन्म दीदो ना वेश्या रे घरे, वा मारी माँ घणी दुखी है। राजा राणी दोई वेश्या रे घरे गया, वेश्या ने दंड देवा लागा। जदी वा बोली, राजा सा, आप अने दंड मती दो, यो तो अनो काम है वेश्या रो, मारे कई कलंक नी लागो ना, यो मारो नसीब है। अणी तो मने अतरा दन अना घरे राखी, वा ई मोटी बात है। राजा वेश्या ने माफ कीधी और वने मान सम्मान हूँ मेल में लाया। एक दिन राजकुमार बोल्यो, माँ, मारा पिताजी कश्याक हा? माँ बोली, बेटा, 12 साल पूरा वेई गया है, अबे वे परदेसूं आई, पेली अणी नगरी में आई, पछे दूसरा साधन हूँ आपणा गांव में जाय, जो थू असी कर, रोज बस पे जाजे और थारा पिताजी थने मली जाय। जदी वो बोल्यो, माँ, मूं पेचाणूं कितर? तो माँ बोली कि माँ परदेस जई रा हा, बदी माँ सब चंद्राबाई रो चूड़ो मंगायो। जो आप यूं करजो, पुलिस री वर्दी में जाजो ने सब वनो सामान चेक करजो, जो भी आवे मनक, वणारो सामान चेक करजो। जना सामान में चंद्राबाई रो चूड़ो मली जा, तो हमजी जाजो कि ये आपरा पिताजी ने बड़ा पिताजी है, क्योंकि चार ही भाई गया लगा। एक दन चार ही भाई परदेसूं आया ने वने उतरिया वटे बस पे, वणी सामान चेक करायो तो वण में चंद्राबाई रो चूड़ो मली गयो। तो वो हमजी गयो कि ये मारा पिताजी है ने ये मारा बड़ा पिताजी है। राजकुमार बोल्यो, आप मारा मेल में चालो, नाश्तो पाणी करीन पछे आपरे गांव जाजो। चार ही भाई ने राजमेल रे अतिथि शाला में बिठाया। राजकुमार री माँ कदी तो चा ले जावे न कदी पाणी ले जावे न कदी नाश्तो ले जावे न घड़ी घड़ी हामे आवे। तो ही वनो आदमी वने घड़ी घड़ी देखे न आंख्यां नीची कर लेवे। वने लागे कि मारी लागी री तो या मारी लुगाई जसी से, पण मारी लुगाई तो मारा गांव में है। वनी माँ तो वना आदमी ने ओळखी लीधो। वणी बेटा ने कियो, बेटा, सब पाछे जो बेटा है ना, वे थारा पिताजी है, वणा ने रसोई में लेन आ। बेटो बहानो करीन पिताजी ने रसोई में लायो। पत्नी बोली कि आप जो होची रा हो ना, मूं वा ई सूं। जदी वो आदमी बोल्यो कि अटे कितर? पछे वा सब बात बतावे। वो बाने इन तीन ही भाई ने सब बात बतावे कि या आपरी छोटी वहू है, ने यो आपरो बेटो है। भाभी आना हाथे how नी कीधो। तीन ही भाई वणी राजकुमार ने गले लगावे, ने वणा तीन ही लगाया ने खूब गालियां देवे। ने पछे तीन ही भाई राजा रे पैर पड़िया अने बोलिया कि आप माँ बेटा ने पाली पोसीन मोटो कीधो, आप अणा मारी भाई री वहू ने मेल में राखी, अबे मने आज्ञा दो जो माने बेटा ने माने भाई री वहू ने घरे ले जावां। राजा बोलिया कि मां तो राजकुमार वगर रही नी सकां। भाई बोलिया कि एक बार माने ले जावा दो, पछे मां पाछा आपरा अटे छोड़ी देवां। राजा बोलिया ठीक है, पण मां भी हाथे आवां। राजा राणी चार ही भाई न वटू बेटा सब गांव गया। गांव में बाने तंबू ताण्यो न वणी में राजा राणी ने वहू ने बेटा ने बेठाई दीधो। चार ही भाई घरे गया ने माँ पिताजी ने पूछ्यो कि माँ छोटी वहू कटे? माँ पिताजी बोलिया कि माने तो कई खबर कोई नी। वहू ने पूछ्यो तो वहू बोली कि वा तो पियर गई है, पियरों आई नी, न छोरी जन्मी ही जो वा छोरी तो मरी गी। तीन ही भाई कमर मूं तलवार निकाली ने बोलिया, हाच बोलो, नी तो अबाणू तीना रे टुकड़ा कर देवां। वे तीन ही हाची हाची बात बतावे। चार ही भाई गांव बाने गया अने वणी तंबू में जाइन राजा राणी ने बेटा ने माँ पिताजी ने बतायो कि या आपरी तीन ही वहूवां है, अणी छोटी वहू रे हाथे अशो काम कीधो, या आपरी वहू है, ने यो आपरो पोतो है। दादा दादी पोता ने गले लगायो, वहू हाउजी होराजी रे पगे लागी। तीन ही भाई वणा वहूवां ने गाम बाने निकाली। जदी वा छोटकी वहू बोली कि अणा ने देश निकालो मत दो, मारो किस्मत खराब हो, तो मने ये दिन देखना पड़्या, पण मारे तो दशा माता रो नियम हो, जो दशा माता मारी लाज राखी। तीन ही जेठाणा देराणी रे पगे पड़ी ने बोली, मने माफ कर दो। जदी वा बोली कि मारे पगे मत पड़ो, दशा माता रे पगे पड़ो, वे ईस थाने माफ करी। और दशा माता, हे दशा माता, वणी छोटी वहू री लाज राखी, जसी सबरी राखजो, अने वने टूट्या जसा सबने टूटजो।